ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ విష్ణు అష్టకం ఇది స్థితికారకుడైన శ్రీ విష్ణు అష్టకం దీని రచయిత శ్రీ నారాయణ గురు ఆ నారాయణుని మనం ఎంత స్థుతించినా అల్పమే ఈ అష్టకాన్ని భక్తితో పఠించిన లేదా విన్న శుభాలను ఇస్తుంది కోరిన కోరికలను తీరుస్తుంది సర్వ పాపాలను తొలగించి అంత్యకాలంలో వైకుంఠం ప్రాప్తింపజేస్తుందని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ విష్ణు అష్టకం విష్ణు పద్మనేత్రం విభాంత మీ सनातनं सन्मतिशोधितं परं समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामहः प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवम् किरीटकेयूरमुखै प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दरा धैर्यपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरा शेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्छैः विघोषितं केशनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाशयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययम् हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथवरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वं प्रपद्ये इदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीनारायणगुरुविरचितं श्रीविष्णु सर्वं श्रीकृष्णार्पणमस्ति